अस्सलाम वालेकुम। मैं हूं डॉक्टर हफ्सा हैदर, होम्यो फिजिशियन, और आज का हमारा टॉपिक जो है वो चाइना के बारे में है। चाइना को सिंकोना कहा जाता है और ये होम्योपैथी की सबसे पहली दवा है जो हानीमन ने इजाद की। हानीमन पहले एलोपैथिक थे मगर वो उससे सेटिस्फाइड नहीं थे, तो उस वक्त जो उसका तरीका इलाज था वो उन्हें पसंद नहीं था। तो उन्होंने जब संकुना नामी एक दरख्त है उसके एक्सट्रैक्ट को पिया तो अपने अंदर जो साइन एंड सिम्टम डेवलप होते देखे वो मलेरिया जैसे थे। तो उनके माइंड में एक ख्याल आया कि अगर ये दवा बीमारी पैदा कर सकती है तो सेम इसी तरह ये दवा जो है बीमारी ख़त्म भी कर सकती है। उन्होंने अपने इस थॉट को आगे प्लान किया और प्लान करते करते होम्योपैथी वजूद में आई और ये दुनिया की सबसे बड़े पैथों में से दूसरे दर्जे की पैथी है। तो आज हम सिंकोना यानी जिसको चाइना कहा जाता है, चाइना के बारे में बात करेंगे कि चाइना जो है एक्चुअली हमें किस तरह हेल्प करती है और चाइना मेडिसिन है क्या और ये कैसे लोगों पर असर करती है, इसका कॉन्स्टिट्यूशनल या इनसाइड होम्योपैथी ये क्या चीज़ है। सबसे पहले हम इसको कॉन्स्टिट्यूशनल देखेंगे। इसका जो कॉन्स्टिट्यूशनल है, इसका जो पेशेंट है वो ज़िद्दी, अड़ियल, बदलिहाज, अक्खड़ और शरारती होता है। ये जो भी प्लान करता है वो अधूरे छोड़ देता है। ज़िंदगी में कोई भी काम अगर करने लगते हैं तो उसके आगे ऑब्स्ट्रैक्ट्स ज़रूर आते हैं, रुकावट ज़रूर आते हैं, और इस रुकावट को इम्तिहान कहा गया है। इसको इम्तिहान कहा गया है और इस इम्तिहान को कामयाबी से पूरा करना जो है वो कामयाबी कहलाती है, ये सब्र उसको कहते हैं। मगर जो चाइना का पेशेंट होता है वो ऐसा नहीं करता। वो यूँ समझता है कि मेरा जो नाकाम हुआ है मंसूबा वो मेरे रिश्तेदारों का काम है या मेरे घर वालों का काम है। वो लोगों में ज़्यादा नहीं बैठता, वो किसी से बात नहीं कर पाता है, इसलिए उसे कंपनी पसंद नहीं है। वो बड़ी जल्दी लोगों से हर्ट हो जाता है, उसे थोड़ी सी बात भी बहुत दुखी लगती है। किसी भी शख्स को नाराज़ करना उसके लिए आसान काम होता है, उसे लिहाज बिल्कुल नहीं होता है। इस तरह का पेशेंट जो है वो इसका ख़ास तौर पर चाइना का ये पेशेंट सहल पसंद होता है, आसानी से काम करने इसको पसंद है। ये प्लान ही रात को बनाता है, सोते सोते हवा में सारे प्लान बना लेता है, और जब उस पे एक्ट अपॉन का टाइम होता है तो यानी उठकर काम ही ना किए जाए, एक्सर्शन ही ना की जाए, सो इसलिए ये सिर्फ सोच पर ही मुश्तमिल होता है इसका प्लान, और उसको आगे से उस पे एक्ट अपॉन करना इसका काम नहीं होता। ये झल्लास आ जाता है, गुस्सा इसको इतना शदीद आता है ये किसी को भी मार सकता है। मैं सबसे पहले मैं आपको ये बता दूं, ये मलेरिया की दवा है। ख़ास तौर पर ये मलेरिया की दवा है, मगर इसको समझने के लिए एक छोटा सा थीम है इसका। अगर पीरियोडिकली आपको कोई भी प्रॉब्लम आती है तो उसमें चाइना इस्तेमाल की जाती है मेडिसिन। यानी अगर आपको सर दुखता है एक ख़ास टाइम पर, जैसे रात के टाइम में दुखता है, दिन के टाइम में दुखता है, एक ख़ास पीरियड जो है पीरियोडिसिटी इसका एक ख़ास जो है कॉन्स्टिट्यूशन है, यानी एक पेकुलर इसका सिम्टम है। अगर आपको एक ख़ास टाइम पे बुखार होता है और फिर उतर जाता है और अगले दिन फिर उसी टाइम पे रिपीट होता है तो उसके लिए चाइना बहुत ज़्यादा इफ़ेक्टिव है। अगर आपको सर दर्द बार-बार होता है और एक ख़ास पीरियड में होता है, उसके लिए चाइना बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। अगर आपको बार-बार वॉमिट होता है और ख़ास टाइम पर होता है तो उसके लिए चाइना बहुत ज़्यादा इफ़ेक्टिव है। तो एक और ख़ास बात इसके लिए ये है कि बुखार के साथ-साथ अगर आपको कोई और भी ख़ास टाइम में, जैसे गोआउट है, चलने फिरने से दर्द होता है, मैदे में कोई प्रॉब्लम है, ये कोई भी है, एक ख़ास मुद्दत पे आपको इस तरह की फ़ील आती है तो उसके लिए चाइना बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। चाइना उन लोगों के लिए बहुत ज़्यादा इफ़ेक्टिव है जिनका फ्लूइड जो है वो यानी उनके डिस्चार्ज जो हैं वो बहुत ज़्यादा हो चुके हों, उसके बाद डेफिशिएंसी जिस्म में हो और जिस्म नकाहत और कमज़ोरी का मंबा हो, तो उसके लिए ये बहुत ज़्यादा इफ़ेक्टिव दवा है। इसको हम हेड टू टो पढ़ेंगे, जो कि एक पैटर्न है होम्योपैथी का। सबसे पहले हम इसके ब्रेन को पढ़ेंगे। तो कुछ कॉन्स्टिट्यूशनल मैंने आपको बता दिया,
کہ اس کا پیشنٹ جو ہے وہ کسی کے منہ پر کوئی بھی بات کر کے اس کو آسانی سے ناراض کر سکتا ہے، اس کا کسی سے کوئی خاص تعلق مینٹین نہیں ہوتا، اور یہ لوگوں کے لیے دل میں ایک دکھ اور درد رکھتا ہے کہ فلاں نے مجھے ڈاکٹر نہیں بننے دیا، یا میری فیملی جو ہے وہ اس بات کو بلیم کرتا ہے کہ معاشرے نے میرے ساتھ ایسا کیا، جبکہ وہ خود ہی اپنے کام نہیں کر پاتا۔ اس کے بعد ہم بات کرتے ہیں سر کی۔ سر میں اگر آپ کو ایک مخصوص ٹائم میں سر میں درد ہوتا ہے اور یہ لگاتار ہوتا رہتا ہے، اور آپ کا سر ایسے لگتا ہے جیسے گھومتا ہے، اور اندر ہی اندر سر کھولتا رہتا ہے، اور جیسے ایگزرشن کرتے ہیں یعنی سر اٹھاتے ہیں یا چلتے ہیں یا اٹھ کر بیٹھتے ہیں تو شدید پین ہوتا ہے، اور سردی میں اگر نکلتے ہیں تو درد اور بڑھ جاتا ہے، اور اگر کوئی ٹوپی وغیرہ سر میں پہن لیتے ہیں یا ہیٹ دیتے ہیں سر کو تو اس سے آرام آ جاتا ہے۔ تو اس کے لیے چائنا بہت ہی زیادہ امپورٹنٹ ہے۔ اب ہم آ جاتے ہیں آنکھوں پر۔ اگر آنکھوں میں بہت زیادہ آپ کو کنجکٹو آئٹس ہوا ہے، یا لیکریمیشن آپ کو بہت زیادہ آنکھوں سے آنسو بہے ہیں، یا آنکھوں سے پانی بہت زیادہ آیا ہے، فلوڈ آپ کا ضائع ہوا ہے، اور آپ کو آنکھوں سے صحیح طرح سے دکھ نہیں رہا، یا آپ کو آپ کی آنکھیں چمکدار نہیں ہیں، یا آپ کی آنکھیں دھسی ہوئی ہیں اندر کی طرف اور نیلا نیلا سا اس کا رنگ ہو گیا ہے، یعنی کالا کالا سا، تو اس کے لیے یہ بہت زیادہ افیکٹو ہے۔ ناک کی بات کرتے ہیں تو ناک کے اندر اگر انفلامیشن ہے، سوجن ہے، اور ناک کا جو مواد ہے وہ گاڑھا ہو چکا ہے اور اس کو صاف کرنے کے لیے ایک خاص زور لگانا پڑ رہا ہے اور ایگزرشن اس کا مشکل ہے، تو اس کے لیے چائنا بہت زیادہ افیکٹو ہے۔ منہ کی بات کرتے ہیں۔ اگر منہ کی زبان جو ہے وہ کوٹڈ ہے، پیلی ہے، گندی ہے، اور جو یہ جگہ ہے دانت بھینچنے سے اگر آپ کو آرام آتا ہے تو اس کے لیے چائنا بہت زیادہ افیکٹو ہے۔ گلے کی بات کرتے ہیں تو گلے میں جو بلغم ہے وہ گاڑھا سا بن جاتا ہے، اور جب کھانسنے سے اس کو باہر نکالتے ہیں تو تھوڑا سا مشکل ہوتا ہے، تو اس کے لیے بہت زیادہ اچھی میڈیسن ہے کہ آپ چائنا استعمال کریں۔ اب بات کرتے ہیں سینے کی، ریسپیریٹری سسٹم کی۔ اگر آپ کے سینے میں ایک خاص قسم کا بلغم ہے اور اس کو باہر نہیں نکال سکتے، اور وہ مینٹین ہے اور کافی عرصے سے ہے، اور جیسے ہی موسم آتا ہے، استھما آپ کو ہوتا ہے، جیسے ہارویسٹنگ کا موسم آتا ہے، سردی اگر آتی ہے، ہلکی سی سردی ابھی شروع ہوئی ہے، جیسے آج کل تیز گرمی کے بعد اگر سردی شروع ہوتی ہے تو اس کے بعد اگر آپ کو کھانسی بنی رہتی ہے تو، اور سینے میں پین بھی ہوتا ہے، اور ایک خاص وقت میں اگر آپ کو کھانسی ہوتی ہے تو اس کے لیے چائنا بہت زیادہ افیکٹو ہے۔ ایبڈومن کی اگر بات کرتے ہیں تو پیٹ کے اندر آپ کو اگر سٹمک میں کھانا کھائیں اور پین ہو، اور کھانا کھائیں اور جلدی سے آپ اس کو وومٹ کر دیں، یا آپ اگر کھانا کھاتے ہیں تو آپ کو صحیح سے پچتا نہیں ہے، تو آپ چائنا اس کے لیے لے سکتے ہیں، یا جیسے ہی کھانا کھایا اور آپ کو واش روم آ گیا، اس کے لیے چائنا بہت زیادہ افیکٹو ہے۔ لیور کی اگر بات کرتے ہیں تو لیور میں اگر بائلیس کنڈیشن یعنی یرکان کی جو صفرا کی کیفیت ہے وہ مینٹین رہتی ہے، آنکھیں بھی ساتھ میں پیلی ہیں، اگر آپ کے ڈسچارج بھی ساتھ میں پیلے ہیں، یلوش آپ کو بار بار یورن پاس ہوتا ہے، یا آپ کو انلارجمنٹ آف لیور کی پرابلم ہے، فیٹی لیور کی پرابلم ہے، اور کافی لمبے عرصے سے ہے، تو آپ اگر چائنا لیتے ہیں تو یہ بہت زیادہ افیکٹو ہے۔ اگر پیلا پن کچھ زیادہ ہے اور کافی عرصے سے ہے، یعنی یہ کرونک میڈیسن ہے، تو کرونک جو اگر آپ کے مسائل ہوں گے تو ان کو یہ ٹھیک کرتا ہے۔ اب ہم آ جاتے ہیں میل کی طرف۔ اگر میل کا سیکچول ایکٹیویٹی کے بعد ان کا فلوڈ جو ہے بلاسٹ ہوتا ہے، اور اس کے بعد ویکنس فیل ہوتی ہے، اور انہیں آنکھوں سے کم دکھائی دیتا ہے، جن کی آئیز کا ویک ہوتی ہیں، اگر ان کو اس طرح کی میل یا فیمیل کو پرابلم ہوتی ہے تو یہ آپ چائنا لینے سے ٹھیک ہو جاتی ہے۔ اور اگر فیمیل کی بات کرتے ہیں، اگر انہیں پیریڈ بنے رہتے ہیں، لکوریا بنا رہتا ہے، ڈسچارج بنا رہتا ہے، ہیمریج بنا رہتا ہے، یعنی مسلسل اگر ان کو پیریڈ ہو رہے ہیں، 10 12 دن 15 دن ہو جاتے ہیں، آرام سے ان کا خون بہہ جاتا ہے، اور اس کے بعد انہیں ویکنس فیل ہوتی ہے، تو اس کے لیے سب سے افیکٹو چائنا۔ اب اگر ہم گاؤٹ کی بات کرتے ہیں کہ چلتے ہوئے آپ کو درد ہوتا ہے، یا آپ کے جوڑوں میں درد ہوتا ہے، ایکسٹریمیٹیز میں درد ہوتا ہے، یعنی ہاتھ پاؤں میں آپ کو درد ہوتا ہے، کلائنوں میں درد ہوتا ہے، اور کافی عرصے سے ہے، تو اس کے لیے چائنا بہت زیادہ افیکٹو ہے۔ اگر آپ کو بہت زیادہ پسینہ آتا ہے، یعنی ہائیڈروسس کی آپ پیشنٹ ہیں، تو پسینے کے بعد آپ کے ہاتھ دکھتے ہیں، یا پاؤں میں بہت زیادہ پسینہ آتا ہے، تو
अगर आपका यानी फ्लूइड बह रहा है, कोई भी डिस्चार्ज है वो आपका निकल रहा है, खून निकल रहा है, लेकोरिया है, या आपका कोई सेक्सुअल एक्टिविटी के बाद फ्लूइड ब्लास्ट है, किसी किस्म का भी फ्लूइड अगर बॉडी से बाहर निकलता है और उसके बाद वीकनेस होती है, तो उसके लिए सबसे इफेक्टिव मेडिसिन जो है वो चाइना है। अगर आपको खून की कमी है और उसके बाद सर चकराता है, तो उसके लिए बहुत अच्छी मेडिसिन है कि आप चाइना लें। अगर आपको भूख बहुत शदीद लगती है और फिर आप थोड़ा सा खाना खाते हैं, पेट फुल हो जाता है, ये कार्बोविज की एक खास निशानी है, ये कार्बोविज का पेशेंट है। अगर कार्बोविज के साथ हम चाइना लेते हैं तो ये बहुत ज़्यादा इफेक्टिव है, आपका खून तेजी से बनेगा। अगर आपकी आंखों में रौनक नहीं है, आपकी आंखों से पानी बह जाता है, या आप पसीना बहुत ज़्यादा बहता है, या आपकी वो खून की कमी है और रौनक नहीं है चेहरे पर, तो आपके लिए चाइना बहुत ज़्यादा इफेक्टिव है। आपको नक्सीर होती है और नक्सीर के बाद चक्कर आते हैं, तो उसके लिए चाइना बहुत ज़्यादा इफेक्टिव मेडिसिन है। ये था हमारा आज का टॉपिक। इसको सिंकोना या चाइना को याद रखने के लिए ये ज़रूरी है कि एक तो ये क्रॉनिक मेडिसिन है, दूसरा पीरियोडिसिटी इसमें बहुत ज़्यादा मैटर करती है कि ख़ास वक्त पे दर्द आए या मसाइल हों, और ख़ास तौर पर आपके जिस्म से कोई भी वाइटल फ्लूइड बाहर निकलता है और उसके बाद अगर वीकनेस होती है, तो उसकी टारगेट जो की सिम्टम है या बेलमार्क जो सिम्टम है, वो चाइना ही टारगेट करती है, या वहाँ पर चाइना मेडिसिन इस्तेमाल होती है। अब हम ये देखते हैं कि ये इस्तेमाल कैसे की जाती है। अगर आपको को जिस्मानी तौर पर मसाइल हैं और दिमागी तौर पर मसाइल नहीं हैं, तो आप इसका इस्तेमाल 30 का करेंगे, और अगर आपको दिमागी तौर पर भी आप परेशान रहते हैं, तो 200 की पावर आप इस्तेमाल करेंगे, और छोटे बच्चे हैं तो उन्हें 30 की पावर देंगे। और अगर आपने पानी में इस्तेमाल करनी है तो इसको पानी में भी इस्तेमाल की जा सकती है, और ज़ुबान पर 2 कतरे हैं तो वो भी। मेरा ये असूल है कि मैं कहती हूँ अगर आपको नीट पानी मुयस्सर है तो आप ज़रूर पानी में लें, उसका बहुत ही अच्छा इफ़ेक्ट है। अगर नीट पानी मुयस्सर नहीं है तो डायरेक्ट टंग पर ही आप 2 कतरे ले लें, ये बहुत ज़्यादा इफ़ेक्टिव है और आप पे बहुत अच्छा काम करेगी। ये था हमारा आज का टॉपिक। अगर आपको पसंद आया हो तो प्लीज़ आप इसको लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा और सब्सक्राइब कीजिएगा। ओके, अल्लाह।